क्यूबेक के प्रीमियर ने कहा है कि मॉन्ट्रियल में कोरोना वायरस की सूरत हाल में बेहतरी आई है। उन्होंने कोरोना केसेस से मुतालिक हौसला अफजाई नताइज के बाद इलाके में पाबंदियों में नरमी का ऐलान कर दिया। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। क्यूबेक के प्रीमियर ने कहा है कि मॉन्ट्रियल में कोरोना वायरस की सूरत हाल में बेहतरी आई है। उन्होंने कोरोना केसेस से मुतालिक हौसला अफजा नताइज के बाद इलाके में पाबंदियों में नरमी का ऐलान कर दिया। उनका कहना था कि गुज़िश्ता एक दिन के दौरान कोरोना वायरस के बाद सिर्फ 34 अमवात रिपोर्ट हुई हैं, जो गुज़िश्ता एक माह के दौरान सबसे कम शरह है। मौजूदा सूरत हाल के पेश नज़र हमारा 25 मई से मॉन्ट्रियल में रिटेल स्टोर खोलने का फैसला बरकरार रहेगा, जबकि डे केयर सेंटर्स जून से खुलेंगे। प्रीमियर का कहना था कि 1 जून से डे केयर सेंटर्स खोल तो रहे हैं, लेकिन हर डे केयर सेंटर्स को कोरोना वायरस से पहले की गुंजाइश से 50% कम बच्चों को जगह दे सकेगा। हम जानते हैं कि बहुत से वर्कर्स को अपने बच्चों के लिए शायद जगह ना मिले, मगर हम अभी इस तादाद में इजाफा नहीं कर सकते। हमें बातदरीज पाबंदियों को खत्म करना है। उन्होंने खबरदार किया कि पाबंदियों में नरमी के बावजूद लोगों को समाजी फासले के इकदामात, मास्क का इस्तेमाल लाजिम बनाना होगा, आवाम को मोहतात रहना होगा। क्यूबेक के प्रीमियर का कहना है कि हेल्थ अथॉरिटीज़ ने 25 मई से मॉन्ट्रियल के इलाके में स्ट्रीट फेसिंग स्टोर्स को दोबारा खोलने के लिए ग्रीन सिग्नल दे दिया है। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। क्यूबेक के प्रीमियर का कहना है कि हेल्थ अथॉरिटीज ने 25 मई से मॉन्ट्रियल के इलाके में स्ट्रीट फेसिंग स्टोरों को दोबारा खोलने के लिए ग्रीन सिग्नल दे दिया है। क्यूबेक हुकूमत ने 25 मई को ग्रेटर मॉन्ट्रियल के इलाके में चंद रिटेल स्टोर्स और कारोबारी इदारों को दोबारा खोलने की इजाजत दी है, क्योंकि इस सूबे में एक माह के दौरान कोरोना वायरस से अमवात की सबसे कम तादाद रिकॉर्ड की गई है। प्रीमियर ने इस बात की तस्दीक की है कि महकमा सेहत के ओहदेदार हुकूमती प्लान पर अमल दरामद के लिए राजी हैं। उनका मजीद कहना था कि हमें महकमा सेहत की हिदायत की पैरवी करने की जरूरत है, ताकि हम दोबारा मुश्किल सूरत हाल से दो चार न हो जाएं। उन्होंने कहा कि अगर लोगों ने रजाकाराना तौर पर मास्क ना पहने तो हुकूमत मास्क पहनने को लाजमी करार दे सकती है। क्यूबेक में पीर के रोज कोरोना वायरस से 34 अमवात रिकॉर्ड की गई, जो कि अप्रैल के वक्त के बाद से सबसे कम तादाद है। टोरंटो के मेयर जॉन टोरी ने कहा है कि शहरी इंतजामिया ने बेघर होने वाले अफराद की मदद के लिए लाखों डॉलर खर्च किए हैं, जिनमें बहाली मराकज़ खोलना और कोरोना से मुतासर होने वालों के लिए होटल के कमरे महफूज करना शामिल हैं। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। टोरंटो के मेयर जॉन टोरी ने कहा है कि शहरी इंतजामिया ने बेघर होने वाले अफराद की मदद के लिए लाखों डॉलर खर्च किए हैं, जिनमें बहाली मराकज़ खोलना और कोरोना से मुतासर होने वालों के लिए होटल के कमरे महफूज करना शामिल है। उनका कहना था कि एक तरफ हमने कई मिलियन डॉलर खर्च किए, जबकि इस दौरान अवाम ट्रांजिट और इस जैसी दीगर सर्विसेज इस्तेमाल नहीं कर रहे, जिससे हम लाखों डॉलर्स की आमदनी से महरूम हुए। जॉन टोरी का कहना था कि मुल्क में काम के तरीक़ेकार के बड़े फैसले वफाकी और सूबाई हुकूमत करती है, लेकिन उन फैसलों पर अमल दरामद, चाहे ये राहदारी हो, रिहाइश हो या बच्चों की देखभाल हो, मुकामी कम्युनिटीज में होता है। उनका कहना था कि हम सिर्फ इतना कह रहे हैं कि हकीकत को तस्लीम किया जाए, शहरों को ना भूला जाए, क्योंकि हमें शदीद माली मुश्किलात का सामना है। अमरीकी सदारती उम्मीदवार जो बाइडन ने अल्बर्टा से टेक्सास तक के मंसूबे को अपनी इंतखाबी मुहिम का हिस्सा बना लिया है। इस हवाले से मजीद जानते हैं। कैनेडियन ऑयल अब अमरीकी इंतखाबात का अहम मसला बन चुका है। अमरीकी सदारती उम्मीदवार जो बाइडन ने अल्बर्टा से टेक्सास तक मंसूबे को अपनी इंतखाबी मुहिम का हिस्सा बना लिया है। अमरीका की डेमोक्रेट पार्टी के सदारती उम्मीदवार और डोनाल्ड ट्रंप के हरीफ जो बाइडन का कहना है कि अगर मैं अमरीका का सदर मुंतखब हो गया तो कनाडा के साथ की स्टोन एक्सल पाइपलाइन मंसूबा खत्म कर दूंगा। जो बाइडन के तर्जुमान की जानिब से तस्दीक की गई है कि अगर वो सदर मुंतखब हुए तो सदर डोनाल्ड ट्रंप की जानिब से इस मंसूबे के लिए जारी किए गए परमिट यानी इजाजत नामे को मंसूख कर देंगे। स्टोन एक्सल बनाने वाली कंपनी के एक साबिक नायब सदर का कहना है कि अल्बर्टा सूबा पाइपलाइन का मालिक है और तमाम अल्बर्टन का इसमें अहम हिस्सा है। उन्होंने जो बाइडन के ऐलान को खतरनाक करार दिया और सियासी और कानूनी लड़ाई के सबब मंसूबे के मजीद ताखीर का शिकार होने का खदशा जाहिर किया। वाज़ेह है कि अगर ये पाइपलाइन मुकम्मल होती है तो कनाडा से अमेरिका को तरसील किए जाने वाले तेल का 1/4 से भी ज़ायद तेल इस पाइपलाइन के जरिए अमेरिका तरसील किया जा सकेगा। ये पाइपलाइन मंसूबा शुरू से मुतनाज़ा रहा है और अब अगर जो बाइडन इलेक्शन जीत जाते हैं तो यकीनी तौर पर नजर आ रहा है कि इस मंसूबे में दोबारा तात्तुल आ सकता है। कनाडा में कोरोना वायरस से मुतासर होने वाले अफराद की तादाद 78,072 हो गई है। मुल्क भर में कोरोना वायरस के बायस हलाक होने वाले अफराद की तादाद 5,842 तक जा पहुंची है। मज़ीद तफसीलात जानते हैं इस रिपोर्ट में।
کینیڈا میں کورونا وائرس سے متاثر ہونے والے افراد کی تعداد 78,702 ہو گئی ہے۔ ملک بھر میں کورونا وائرس کے باعث ہلاک ہونے والے افراد کی تعداد 5,842 تک جا پہنچی ہے۔ کینیڈین ڈاکٹروں نے خبردار کیا ہے کہ کورونا کے بارے میں ایک عام خیال یہ ہے کہ یہ بیماری بچوں کو نہیں ہوتی، مگر یہ مفروضہ اب غلط ثابت ہو گیا ہے، کیونکہ امریکہ، برطانیہ، فرانس اور دوسرے ملکوں میں بچوں میں ایک ایسی بیماری دیکھی جا رہی ہے جو کورونا سے ملتی جلتی یا اس کی دوسری شکل کہی جا سکتی ہے۔ یونیورسٹی آف کیلگری کے پروفیسر اسٹیفن فریڈمن کہتے ہیں کہ ابھی یہ اتنی خطرناک نہیں ہے، لیکن دنیا بھر میں اس پر نظر رکھی جا رہی ہے تاکہ اسے پھیلنے سے پہلے کنٹرول کیا جا سکے۔ کینیڈا میں کیوبیک صوبہ کورونا وائرس سے سب سے زیادہ متاثر ہوا ہے، جہاں اس وقت تک 43,627 کورونا کیسز تصدیق ہو چکے ہیں، جبکہ صوبے میں کورونا وائرس کے باعث ہونے والی ہلاکتوں کی تعداد 3,596 تک پہنچ چکی ہے۔ کیوبیک میں مونٹریال کورونا وائرس سے سب سے زیادہ متاثر ہوا ہے۔ اونٹاریو میں کورونا وائرس سے 23,000 افراد متاثر ہوئے ہیں، جبکہ ہلاک ہونے والے افراد کی تعداد 1,904 ہے۔ ورلڈ ہیلتھ اسمبلی سے خطاب میں عالمی ادارہ صحت کے ڈائریکٹر جنرل نے اس بات کا اعادہ کیا ہے کہ کورونا وائرس کی وبا کے حوالے سے ایک غیر جانبدارانہ انکوائری کرائی جائے گی۔ مزید تفصیلات جانتے ہیں اس رپورٹ میں۔ عالمی ادارہ صحت کی ورلڈ ہیلتھ اسمبلی تاریخ میں پہلی بار آن لائن ہو رہی ہے، جس میں یورپی یونین کی جانب سے پیش کی گئی قرارداد پر غور کیا جائے گا۔ اس قرارداد میں کہا گیا ہے کہ کورونا کی وبا پر دنیا کے رسپانس کا غیر جانبدارانہ، آزادانہ اور جامع طریقے کا جائزہ لیا جائے۔ ورلڈ ہیلتھ اسمبلی سے خطاب میں عالمی ادارہ صحت کے ڈائریکٹر جنرل نے اس عزم کا اعادہ کیا کہ کورونا وائرس کی وبا کے حوالے سے ایک غیر جانبدارانہ انکوائری کرائی جائے گی۔ چین نے کورونا وائرس کے خلاف عالمی فنڈ کے لیے $2 ارب امداد دینے کا اعلان کیا ہے۔ چین نے ساتھ ہی یہ بھی کہا ہے کہ اگر وہ وبا کے خلاف کوئی ویکسین تیار کرتا ہے تو وہ پوری دنیا کی عوام کی بھلائی کے لیے ہوگی۔ چین کے صدر شی جن پنگ نے عالمی ادارہ صحت کی ہیلتھ اسمبلی سے خطاب کرتے ہوئے کہا ہے کہ تحقیق اور تیاری کے بعد چین کی ویکسین استعمال میں آتی ہے تو یہ پوری دنیا کے لیے ہوگی۔ انہوں نے کہا کہ چین کے اس اقدام کا مقصد ترقی پذیر ممالک کے لیے سستی اور قابل رسائی ویکسین کی فراہمی کو یقینی بنانا ہے۔ چینی صدر نے کہا کہ چین نے کورونا وائرس کے حوالے سے بروقت معلومات کا تبادلہ کیا اور اس حوالے سے اس کا رویہ ہمیشہ ذمہ دارانہ اور شفاف رہا ہے۔ چین کورونا وائرس کے حوالے سے عالمی تحقیقات کی حمایت کرتا ہے، تاہم اس سے قبل اس وبا پر قابو پانا ضروری ہے۔ یاد رہے کہ امریکہ اور آسٹریلیا کی حکومتوں نے حالیہ ہفتوں میں کورونا وائرس کے آغاز کے حوالے سے تحقیقات کا مطالبہ کیا اور اسی وجہ سے امریکہ اور چین کے درمیان سفارتی کشیدگی اور تناؤ میں بھی اضافہ ہوا۔ صدر ٹرمپ اور وزیر خارجہ مائک پومپیو نے کئی بار چین پر کورونا وائرس پھیلانے اور غیر شفافیت کا الزام لگایا اور کہا کہ یہ وائرس ووہان کی لیبارٹری میں تیار کیا گیا۔ زیادہ تر ماہرین کا یہ کہنا ہے کہ یہ وائرس جانوروں سے انسانوں میں منتقل ہوا ہے۔ ڈونلڈ ٹرمپ نے عالمی ادارہ صحت کے ڈائریکٹر جنرل کو خط لکھ کر ایک بار پھر فنڈنگ ختم کرنے کی دھمکی دے دی ہے، جبکہ محض 3 دن قبل انہوں نے WHO کی فنڈنگ بحال کرنے کا فیصلہ کیا تھا۔ مزید تفصیلات جانتے ہیں اس رپورٹ میں۔ امریکی صدر سے 3 دن سے زیادہ انتظار نہ ہو سکا۔ عالمی ادارہ صحت کے حوالے سے انہوں نے اپنے بیان میں یو ٹرن لے لیا۔ امریکی میڈیا کے مطابق ڈونلڈ ٹرمپ نے عالمی ادارہ صحت کے ڈائریکٹر جنرل کو خط لکھ کر ایک بار پھر فنڈ ختم کرنے کی دھمکی دے دی ہے، جبکہ محض 3 دن قبل انہوں نے WHO کی فنڈنگ بحال کرنے کا فیصلہ کیا تھا۔ ٹرمپ نے اپنے خط میں کہا کہ 30 روز میں اصلاحات کا عہد نہ کیا تو امریکہ رکنیت ختم کرنے پر بھی غور کرے گا۔ وبائی امراض پر آپ کے ادارے کی غلطیاں دنیا کو مہنگی پڑی ہیں۔ WHO کے پاس صرف ایک راستہ ہے اور وہ ہے چین سے آزادی۔ انہوں نے ادارے کے DG کو لکھا کہ میری انتظامیہ اصلاحات کے لیے آپ سے بات چیت کر رہی ہے، معاملات پر جلد کارروائی کی ضرورت ہے، وقت ضائع نہ کریں۔ دریں اثنا امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ نے ایک بار پھر عالمی ادارے کو شدید تنقید کا نشانہ بناتے ہوئے کہا ہے کہ WHO چین کی کٹ پتلی ہے۔ عالمی ادارے کی تمام توجہ چین کو اچھا دکھانے پر ہے، جبکہ ادارے نے امریکہ کو برے مشورے دیے، اس لیے فنڈ کم یا ختم کرنے پر غور کر رہے ہیں۔ 16 مئی کو امریکی میڈیا نے کہا تھا کہ امریکہ WHO کو اتنی ہی فنڈنگ دے گا جتنی چین عالمی ادارے کو فراہم کرے گا۔ ٹرمپ نے اس اعلان کے ساتھ یہ امید بھی ظاہر کی کہ موجودہ بحران کے دوران عالمی ادارہ صحت تعمیری کردار ادا کرے گا۔ دنیا بھر میں کورونا وائرس سے متاثرہ افراد کی تعداد 49,12,098 ہو چکی ہے، جبکہ اس سے ہلاکتیں 3,20,600 ہو گئیں۔ مزید جانتے ہیں اس رپورٹ میں۔
दुनिया भर में कोरोना वायरस से मुतासरा अफराद की तादाद 49,22,098 हो चुकी है, जबकि इससे हलाकतें 3,20,600 हो गई। अमरीका ताहाल कोरोना वायरस से सबसे ज्यादा मुतासरा मुल्क है, जहां न सिर्फ कोरोना मरीज बल्कि इससे हलाकतें भी अब तक दुनिया के तमाम ममालिक में सबसे ज्यादा हैं। अमरीका में कोरोना वायरस से अब तक 91,990 अफराद मौत के मुंह में पहुंच चुके हैं, जबकि इससे बीमार होने वालों की मजमूई तादाद 15,50,294 हो चुकी है। कोरोना वायरस से रूस में कुल अमवात 2,837 हो गई, जबकि इसके मरीजों की तादाद 2,99,941 हो चुकी है। तुर्की में कोरोना वायरस से जाँ बहक होने वालों की तादाद 4,171 हो गई, जबकि कोरोना के कुल केसेस 1,50,593 हो गए। ईरान में कोरोना वायरस से मरने वालों की कुल तादाद 7,057 हो गई, जबकि कोरोना के कुल केसेस 1,22,492 हो गए। भारत में कोरोना वायरस से 3,163 हलाकतें हो चुकी हैं, जबकि इससे मुतासरा मरीजों की तादाद 1,01,139 हो गई। चीन, जहां दुनिया में कोरोना का पहला केस सामने आया था, वहां कोरोना वायरस के मरीजों की तादाद 82,960 और उससे अमवात 4,634 हो गई हैं। सऊदी अरब में कोरोना वायरस से अब तक कुल अमवात 320 रिपोर्ट हुई हैं, जबकि इसके मरीजों की तादाद 57,345 तक जा पहुंची है। अब तक के लिए इतना ही। मजीद खबरों और अपडेट्स के लिए देखते रहिए प्राइम कनाडा टीवी।